जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ओडिया न्यूज गैलरी चैनल को एबेकार सबुठ बड़ गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट पश्चिम केन्द्रीय बंगोपसागर में सृष्टि होता घूर्णिबलटी आज एक लघुचाप परिणत होती जहाँकि धीरे धीरे घनीभूत होती आपण मैंने देखापी पाथे कि तुहाकु तुहा वर्षार सारा ओडिशा रे कंटिन्यूअसली लागिकी रही ता छड़ा आज राति पाखर वर्षार परिमाण आहरी वृद्धि पाइब जो कि अधिकांश जिला मानू ऑरेंज वार्निंग आउ येलो वार्निंग जारी कर कड़ा सतर्क सूचना जारी कर तो कौ जिला मानकर केते प्रबल वर्षा आग को ढाल आउ कौ जिला मान कंटिन्यूअसली वर्षा आसंता 5 ରୁ 6 दिन लागिकी रहिबो एसबू को जानापी निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखूँ। ता छड़ा जो भाई मैंने जो सांग मैंने आज नुआ करी मो चैनल को आसीथिबे ताहेले पर्टिकुलारली आपणको जिल्ला रे बा आपणको एरिया रे वर्षा बन्या बात्यार एमिति लेटेस्ट अपडेट पाइबा पई भिडियो तळे गोटे नाली रंगर सब्सक्राइब बटन अछि ताकू टच कले मो चैनल टी सब्सक्राइब होई जिवो पाखरे गोटे घंटी बा बेल रा आइकन आसीबो ताकू मध्ये टच कले मु जत्ते बेले जे कोनोसी भिडियो अपलोड करिवि संगे संगे आपण माननक पाखरे पहुंच जिवो। तो डेरी नक आरंभ करवा कौन एबे जहाँ कि लेटेस्ट अपडेट आसूची आम आईएमडी भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ कि पश्चिम उत्तर केन्द्रीय बंगोपसागर में सृष्टि होता घूर्णिबलटी आज एक लघुचाप परिणत होती जहाँकि धीरे धीरे घनीभूत होती वर्षा तुहाकु तुहा लागिकी रही आपण मैंने देखापी पाथे कंटिन्यूअसली 2 दिन है वर्षा लागिकी रही आग को आहरी 5 ରୁ 6 दिन पर्यंत वर्षा लागिकी रही जदि एते मात्रा वर्षा हेब ताहेले पुणी बन्या परिस्थिति सृष्टि होवार संभावना अच्छी अधिकांश जिला मानक तलिया एरिया मानक जलबंदी परिस्थिति सृष्टि होवार संभावना अच्छी फ्लैश फ्लड बा हठात बन्या आसिबार मध्य संभावना अच्छी ता छड़ा कच्चा घर बा माटी घर भांगिबार संभावना अच्छी रास्ता धोइबार मध्य संभावना अच्छी जहाको दृष्टि रखी एसआरसी बा स्पेशल रिलीफ कमिशनर कार्यालय तरफ सबु जिल्लार जिलापाल मानकु सतर्क सजग रहिबा पई परामर्श दिया जायछि। जिला प्रशासन एवं अग्निशम विभाग को मध्य 24 घंटा अलर्ट रहिबा पई मध्य निर्देश दिया जायछि। ता छड़ा समुद्र जेहेतु अशांत रहिबो सेथिपाई मत्स्यजीवी मानकु समुद्र भीतर को न जीवा पई बारण करा जायछि। जानिकी रखंतु प्रथमे कौ जिला मानकु येलो वार्निंग जारी करा जायछि जोठी कि प्रबल मात्रा रे वर्षा आग को आहुरी लागिकी रहिबो से सब जिला गुडी कहला सुंदरगढ़ बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी ता छड़ा अनुगुल ढेंकानाल संबलपुर देवगढ़ एसबू जिला मानक प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अच्छी जोथि पई कि येलो वार्निंग जारी करा जायछि। ता छड़ा आउ किछि जिला मानकु ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि जोठी कि प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अच्छी से सब जिला गुडी कहला अनुगुल ढेंकानाल केन्दुझर मयूरभंज संबलपुर सोनपुर ता छड़ा बौद्ध एसबू जिला मानक प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अच्छी सेथिपाई ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। आ बाकी जतिकि जिला गुडी रहिले सेठी मध्य मध्यम रु प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अच्छी मझिरे मझिरे हल्का बिजुली घड़घड़ी वज्रपात मध्य होई पारे ता छड़ा वर्षा जेहेतु कंटिन्यूअसली आग को आहरी जारी रहिबो सेथिपाई आपण माने निहाती सतर्क रुहंतु सचेतन रुहंतु आउ जहा किछि लेटेस्ट अपडेट आसीबो आग को आउ को जिला मानकर केते प्रबल वर्षा ढालिबो बन्या परिस्थिति सृष्टि हेबो कि कौन जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसीबो संगे संगे मु अपलोड करदेवी आपण मानक पाखरे पहुंच जिवो। आपणको एरिया पाणीपागर सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट रे एबे ही लिखि दियंतु। भिडियोटी भल लगी समस्त पाखक शेयर करूँ समस्त सचेतन करातु कारण आपण मानकर गोटे भिडियो शेयर निश्चित क्या ना क्या सतर्क सचेतन करई पारिबो। बहुत अलिया भिडियो आमे माने भाइराल करई दियंती किंतु एइटा गोटे भल भिडियो निश्चित समस्त पाखक शेयर करूँ समस्त सचेतन करवा सहित आपण माने चाहिए भिडियोटी को गोटे छोटिया लाइक टे देबा पई भूलिबेनी। भिडियोटी शेष पर्यंत देखिदेबा पई आपण समस्त पुणी थरे हृदयरू बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।